الحمد لله وحده والصلاة والسلام على من لا نبي بعده أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هل أتاك حديث الغاشية وجوه يومئذ خاشعة عاملة ناصبة تسلى نارا حامية تسقى من عين آنية ليس لهم طعام إلا من ضريع لا يسمن ولا يغني من جوع وجوه يومئذ ناعمة لسعيها راضية في جنة عالية لا تسمع فيها لاغية فيها عين جارية فيها سرر مرفوعة وأكواب موضوعة ونمارق مصفوفة وزرابي مبثوثة أفلا ينظرون إلى الإبل كيف خلقت وإلى السماء كيف رفعت وإلى الجبال كيف نصبت وإلى الأرض كيف سطحت فذكر إنما أنت مذكر لست عليهم بمسيطر إلا من تولى وكفر فيعذبه الله العذاب الأكبر إن إلينا إيابهم ثم إن علينا حسابهم صدق الله مولانا العظيم موجا دوستو بزرگو بھائرو شکارپور شہر جے قدیمی دینی ادارے مدرسہ عربیہ باب الہدا بھٹی محلہ پرانو صدر جی میزبانی میں ہی عظیم الشان فقید المثال دینی جلسو منعقد تھی رہو آہے انیا جلسے جی ابتدا آہے انشاءاللہ تعالی ہی جلسو دیر تائیں جاری ہے ساری رہ دو اللہ رب العالمین کو یا دعا آہے تا اللہ تبارک و تعالی ہن قرآن مجید جے وعظ اے نصیحت وارے جلسے میں مہنجی اواں جی شرکت کے
पांजी बारगाह मुकद्दस में कबूल मकबूल मंजूर फरमाए। ऐ अल्लाह रब्बुल आलमीन तवाय असा हिते जेको कुछ अज पढ़ंदासीं या बुधंदासीं कुरान मजीद या हदीस शरीफ अल्लाह तबारक व तआला मुखे अवां के ऐं सभिनी बुधंदड़न के उन जे मथा अमल करण जी सही माना में तौफीक नसीब फरमाए। मां कुरान मजीद जे 30 सिपारे जी एक नंडी सूरत जै सूरत जो नालो आहे सूरतुल गाशिया उहा तिलावत कई आहे। हीअ मक्की सूरत आहे ऐं हिन सूरत में हिकु रुकू आहे ऐं 26 आयतूं आहिनि। दुआ आहे त अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद जी हिन सूरत जे अंदर जेको बयान कयल आहे अल्लाह रब्बुल आलमीन जो जेको फरमान थियल आहे अल्लाह ताला उहो मूंखे सही माना में अदब आदाब सां ॿुधाइण जी अव्हां खे तौफ़ीक नसीब फरमाए ऐं उन खां पोइ अल्लाह ताला तरफ़नि खे अमल जी बि तौफ़ीक नसीब फरमाए। पेशतर इन जे जो मां क़ुरान मजीद जे हिन सूरत जे आयतुनि ऐं तर्जुमे जे तरफ़ अचां अव्हां जेके बि मुस्लमान भाइर मुंहिंजे अॻियां वेठा आहियो ऐं जेसि ताईं हीअ आवाज़ वञे थो पियो उन्हनि सभिनी जी ख़िदमत में गुज़ारिश आहे त उहे मुहबत सां हिकु दफ़ो दुरूद पाक पढ़नि। اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه أجمعين। मुंहिंजा दोस्तो फितने जे हिन दौर में तव्हां असांजो बचाव फ़क़ति क़ुरान मजीद सां ताल्लुक़ में आहे। फितने जे हिन दौर जे अंदर तव्हां असांजो रहबरो रहनुमा फ़क़ति क़ुरान मजीद आहे ऐं फितने जे हिन दौर में तव्हां असांखे सही वाट ॾसींदड़ सिधो रस्तो ॾसींदड़ उहो बि फ़क़ति क़ुरान मजीद आहे। उहो ख़ुशबख़्त आहे उहो मुंहिंजो मुस्लमान भाउ या भेण जंहिं क़ुरान मजीद जे कुझु आयतुनि खे तवजो सां ॿुधो ऐं उन मां कुझु हासिलु करण जी कुझु सिखण जी उन कोशिश कई सम्झण जी। मां सूरतुल गाशिया जो पहिरियों आयतूं अव्हां जे आॾो पढ़ां थो पियो जे वक़्तु इजाज़त ॾिनी त कुझु अॻियूं आयतूं बि तिलावत कंदुसि पर जमात सगुरी खे इहा दरख़्वास्त आहे त उहे तवजो सां ॿुधनि इनशा ताला वॾो फ़ाइदो थींदो। अल्लाह ताला फरमाए थो पियो सूरतुल गाशिया हीअ सूरत 88 नंबर सूरत आहे क़ुरान मजीद जी 114 सूरतुनि मंझां हीअ 88 नंबर सूरत आहे ऐं हिन सूरत जो नालो आहे गाशिया। हाणे पहिरियों नाले जी माना सम्झो त गाशिया लफ़्ज़ जी माना छा आहे। अरबीअ में गाशिया लफ़्ज़ जी माना आहे ढकींदड़ इहा जेका आहे हिन सूरत जे नाले जी माना ऐं हिन सूरत मुबारक जो इहो मुबारक नालो संदसि जी पहिरीं आयत में बयानु थियलु आहे बिस्मिल्लाह खां पोइ। अल्लाह फरमाए थो पियो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुरू अल्लाह बाझारे जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं निहायत रहम कंदड़ आहे। पहिरीं आयत हल अताक हदीथुल गाशिया हल अताक हदीथुल गाशिया। अल्लाह फरमाए थो पियो त ए पैगंबर तो वटि ढकींदड़ जी ख़बर पहुती आहे। इहा थी आयत जी लफ़्ज़ी माना। हाणे ढकींदड़ छा आहे ऐं अल्लाह रब्बुल आलमीन हिन आयत जे अंदरि
या हिन सूरत जे नाले जे अंदर ढकींदर छाके सडियो आहे मुंहिंजा दोस्तो अल्लाह ताला क़यामत जे ॾींहं खे सडियो आहे ऐं अल्लाह ताला फरमाए थो पियो त ए पैगंबर ए मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभु चओ छा तो वटि ढकींदड़ क़यामत जी ख़बर पहुती आहे اے پیغمبر چھا تو وٹ ڈھکیندڑ قیامت جی خبر پوتی آہے بھلا ان دی تے ہوندو چھا وا ڈھکیندڑ جکا قیامت آہے ان دی تے تھیندو چھا بھلا او اگی ایت دے اندر اللہ فرمائے تو کہ اللہ فرمائے تو کہ تو وجوہ یوم اذن خاشعہ ہن پہری ایت دے اندر تو فقط تذکرو ہویو یا ایکڑے قسم جی پوچھا ہوئی رسول کریم صلی اللہ علیہ وسلم دے نالے مبارک سان یا انیا گہرائی سان ڈسو تے پہری ایت دے اندر فقط توجہ چھکائن ہوئی توجہ مرکوز کرائن ہوئی متوجہ کرن ہوئی ہانی دی ایت دے اندر اللہ تعالی ان قیامت جی جکا اولین ہیبت ہے اللہ ان جو بیان فرمائے تو جے کہ تمائیں اسا وسارے بیٹھا اللہ فرمائے تو کہ تو وجوہ ہوئی یوم اذن خاشعہ ان دی کترا ہی مہ خار ہوندا اللہ رحم فرمائے اللہ فرمائے تو کہ تو دنیا دے اندر اتر انبر ہرن وارا صابن سا پاجے چہرے کے دھوئن وارا اے روزانو اہتمام سا باہر نکلن وارا پر جے تو چنگو عمل نہ کیو تو چنگو عمل نہ کیو تو کو بدھی چت وجوہ ہوئی یوم اذن خاشعہ ہو تو کو او بھلو آہے جے کہ اتر بھی نہ ہے انبر بھی نہ ہے اے وہ روز وینجے بھی نہ تھو پر اترو آہے تو وہ پنج وقت وضو سارے کرے اللہ جے گھر میں نماز دلا حاضر تھی تو پیو ایکڑو شخص وہ آہے جکو صبح شام پانے چہرے کی صفائی دے طرف دھیان ہو جے ان جو جیئے جو اج کل رواج یو پے جی ویو آہے مردن عورتن جے اندر ایکڑو انن جے مقابلے میں ایڑو سادو مسلمان آہے جے وٹی یہ دنیاوی لوازمات تا ناہن پر او پنج وقت وضو سارے نلکے مو پانی اساں ٹے دفعہ مو دھوئی وضو جی پوری ترتیب او ادا کرے مسجد میں حاضر تھے تو پیو کو یقین جانو تو ان جو چہرہ ان دی تے خوار نہ ہو اللہ فرمائے تو وجوہ ہوئی یوم اذن خاشعہ ان دی کترا ہی چہرہ خوار ہوندا یہ حضرت سائیں وڈن جو ترجمہ ہے ایکڑو سندھی زبان میں بیو ترجمہ ہے وہ بھی مجھے نظر میں گزرے ہے اتے ان مترجم بزرگ اتے جے کا ترجمہ کیو ہے وہ انا ودیق سخت ہے ان ہن ایت جی معنی کیا ہے وجوہ ہوئی یوم اذن خاشعہ ان دی کترا ہی مہ ذلیل ہوندا ان معنی یہ کیا تے قیامت وارے دی جے کو غاشیہ وارو دی ہے ڈھکیندڑ قیامت جو جے کو دی ہے اللہ فرمائے تو کو تو دنیا میں جے منہ موڑیو رب کو ان جے سونے رسول کو قرآن مجید کو مسجد کو نماز کو نیک کم کو سٹھے طریقے کو سٹھے رستے کو جے منہ موڑیو اللہ رحم فرمائے اے وہ نفس پرست تھی پیو اے وہ ہرس ہوس دے اندر کاہے پیو وہ اللہ فرمائے تو پیو تو وہ قیامت وارے دیئے تھے انہ جو جکو چہرو آئے وہ ذلیل ہے خوار ہوں مجھے دعا ہے تو اللہ رب العالمین مکھے اواں کے ان دین جی ذلت ہے خواری کو اے پوری ہن مسلم امت کے محبوبن کریمن جی جکا پوری امت ہے اللہ تعالی ان جے ہر ایک مرد کے ہر ایک عورت کے قیامت وارے دین جی ذلت ہے خواری کو اللہ بچا اگی ایت مختصر وقت بچائی دے اللہ فرمائے تو پتا عاملۃ ناصبہ اللہ فرمائے تو پتا کمائیندڑ دکھ بھوگیندڑ ہوندا مانا دنیا دے اندر انہاں جو خیال ہی ہوندو تو اسا چنگو کم کیوں تھا پیا
तवा दिसो त हाने बिजे के मानु शिर्क करन ता पया अल्लाह रहम फरमाए एक त वडो अजीम गुनाह करन ता पया शिर्क इन शिर्क ल जुल्म अजीम एकड़ो त वडो शिर्क करन ता पया गुनाह करन ता पया पर जे वे जाती कौन पुछा कयो त वरी उन शिर्क के इबादत ता चवन यानी केडो उए भुलेल आहेन अल्लाह जी जात के छडे करे मान पए बंदगी जेका है वो अल्लाह जे गैर जी करन ता पया मुख्तलिफ सूरतुन जे अंदर उए सूरतुन जे मा गणा इंदुस त अल्लाह ताला रहम फरमाए काफी वक्त उन जे लाए घुरजे के कब्र जा पुजारी अल्लाह ताला रहम फरमाए के बुत जा पुजारी के वणटण जा पुजारी के नफो नुकसान के जिंदा को समझन को मुर्दा को समझन पर अल्लाह रहम फरमाए वरी जो उनन को पुछा कयो तो उए उन जे अंदर एडो त महवा एडो तो उन जे अंदर पे वस्त थल आहन एडो तो उन जे अंदर अल्लाह ताला रहम फरमाए गलतान आहन जो वरंद इया ता जन त इयो त आयन इबादत आ अल्लाह फरमाए तो पियो ता आमिलतुन नासिबा कमाईदड़ दुख भोगींदड़ हुंदा माना जेका कमाई करन ता पिया उआ उनन के फैज ए फायदे देण वाली न हुंदी बल्कि उआ उल्टो उनन के जहन्नम में वनी रसाईंदी पुजाईंदी या कमाई उनन के कहीं भी कम नहीं दी तस्ला नारन हामिया अल्लाह फरमाए तो पियो तस्ला नारन हामिया अल्लाह फरमाए तो बरंदड़ बाहे में पवंदा मां बे को बाहर वाइज का हिकायत का गुफ्तगू को किस्सो को वाकियो न फकत कुरान मजीद जी आयत पढ़ी उन जो तर्जुमो आवा जे आडो बयान किया तो पियो छाजे ला तमो जो यो यकीन मोहकम आहे त हन दौर जे अंदर कै गाफिल गुनाहगार जी दिल के फकत कुरान मजीद जी आयत नरम करे सके थी पई फकत कुरान मजीद जी आयत में या तासीर आहे हदीस शरीफ में या त एक अल्लाह जे फरमान में यो असर आहे बियो महबूबन जे फरमान में असर आहे जो वे पत्थर दिल के बेही नरमायो वने ईमान जी हलावत से गरमायूं वन अल्लाह फरमाए तो पियो तस्ला नारन हामिया बरंदड़ बाहे में पवंदा तुस्का मिन आइनिन आनिया अल्लाह फरमाए तो पियो सिर्फ बाहे में न पवंदा बल बिल्कुल ततल चश्मे मां उनन के पानी पियारबो अल्लाह फरमाए तो पियो तो जेको ततल चश्मो आहे जहन्नम जो जेको ट्रहके तो पियो अल्लाह रहम फरमाए आयत जे जही तफसीर जे अंदर तमा हलियो हलिया वेंदो त उलमा हीए भी लिखियो आहे त गुनाहगारन के जडे इन ततल चश्मे जो जे जो तज़किरो कुरान मजीद जे अंदर जा बजा बयान आहे जडे इयो पियार बो पाणी जें के अल्लाह फरमाए तो तुस्का मिन आइनिन आनिया अल्लाह फरमाए तो पियो जडे इयो ततल चश्मे वारो पाणी उनन के पियार बो ट्रहकंदड़ पाणी उन जे पेट जे अंदर जेके भी उज़वा हैं आंड्रा उनन जो मैदो उनन जो जिगर अल्लाह फरमाए तो पियो त ये वने पाखाने वारी जाए त उए निकरी इंदा यो दुनिया जे अंदर जे मोह मोड़ियो कुरान मजीद जे आवाज के बुधे ए उन जे तरफ तवज्जो न गाफिल थियो सूद जे अंदर मुब्तला रहो जिना जे अंदर मुब्तला रहो अल्लाह रहम फरमाए जुआ जे अंदर मुब्तला रहो बद नजरी जे अंदर मुब्तला रहो बे जे हक के खाण जे अंदर मुब्तला रहो अल्लाह फरमाए तो पियो त यो बानो कन खोले करे बुधी छडे त इए नाहे त दुनिया जे अंदर जेको न कयो त हाणे इन के फबियो अल्लाह फरमाए तो पियो त यो जडे मु वट पहुचंदो त को इन को पुछा थी दी को इन जा हथ इन जा उज़वा ही आंगुरन जा जेके पोरा आहिन अल्लाह फरमाए तो ये भी मां शाहिद बणाई दो मास तुस्का मिन आइनिन आलिया बिल्कुल ततल चश्मे मऊ पानी पियार बुन अने एकड़ो तो हुंदो पीण भला ये खाईंदा छा अल्लाह फरमाए तो पियो लैस लहुम ताअमुन इल्ला मिन ज़री अल्लाह फरमाए तो पियो त कंडन वारे गा को सवाए ए कुरान पाक जे नस जी माना है लैस लहुम ताअमुन इल्ला मिन ज़री ज़ाद सां जेको ज़री चबो आहे
अल्लाह राम फरमाए वो रेगिस्तान जे अंदर एकड़ो एड़ो कंडेदार जहरीलो वण आहे या जहरीलो बूटो आहे वण न बूटो आहे एकड़ो जो उनके रावी चवन था पिया तो उठ भी जडे अठ दिन जी बुख को पो उनके चक आने तो पियो तो पांजो वात कढ़ी छड़े तो पियो ही जको जहन्नम जो कंडेदार वण आहे अल्लाह फरमाए तो पियो तो यो उन खाओ भी वधीक ही कौड़ो आहे कंडेदार आहे दुख्यो आहे दुनिया जे अंदर जको मां पैदा कयो आ वो तो फकत उन जो नमूनो आ वो तो उन जो नमूनो आहे बाना दुनिया जे अंदर मुझे नेमतुन के वापराए खाए पी अल्हम्दुलिल्लाह भी नथो चवे शुक्र भी नथो करे नमाज भी नथो पढ़े तिलावत भी नथो करे हक ऐं सच जो साथ भी नथो ॾे उन जे बदले में गाफिल थियो बीठो आहे गुनाहन जे अंदर ग़लतान आहे क़ुरान मजीद जी आयत क़ुरान मजीद जो वाज़ तुंहिंजे दिलि ते हीअं दस्तक ॾे थो पियो पर उन जे बावजूद बि तूं अल्लाह रहम फरमाए गंदी आदत खे छॾण जे लाइ मूरऊं तयारु नाहे तूं उन बुछड़ी आदत खे छॾण जे लाइ मूरऊं तयारु नाहे त पोइ बाना ॿुधी छॾ लैस लहुम तआमुन इल्ला मिन ज़री कंडन वारे गाह खां सवाइ ॿियो को बि खाज उन्हनि लाइ न हूंदो अल्लाह फरमाए थो पियो पोइ हिन खे जॾहिं बुख लॻंदी जॾहिं उञ लॻंदनि पोइ ततल चश्मे जो पाणी पीआरबो वरी जॾहिं इहे बुखारा थींदा जहन्नमी अल्लाह फरमाए थो पियो त ज़री ज़ाद पोयों आहिनि अल्लाह फरमाए थो इहो कंडेदार जेको गाह या ॿूटो आहे पोइ इहो हिननि खे खारायो वेंदो पोइ छा थी पवंदो भला ततल पाणीअ जो चश्मे जो पाणी पीअंदा ऐं कंडेदार इहो गाह खाईंदा त पोइ थींदो छा पोइ उन मंज़र खे बि क़ुरान मजीद बयानु फ़रमायो आहे अल्लाह रब्बुल आलमीन हकीम आहे अल्लाह रब्बुल आलमीन फसीह आहे पंहिंजे हिकमत सां ऐं क़ुरान मजीद जे अंदरि जेका फसाहत आहे उन सां अल्लाह ताला हर हिकु शइ खे जुदा जुदा बयानु फ़रमायो आहे फ़क़ति किसो न ॿुधो ऐं जलसनि जे अंदरि वक़्तु गुज़ारी जे लाइ न अचो आयत आयत सिखो त मन असां चवण वारनि ऐं अवां ॿुधण वारनि जे अंदरि का जोगी तब्दीली अची पवे हीअं वक़्तु गुज़ारी न हुजे त मां बि तअल्लुक जे बुनियाद ते हीअं वक़्तु गुज़ारी जे लाइ अचां ऐं अवां बि फ़क़ति वक़्तु गुज़ारी ऐं कननि जे लज़त जे लाइ अचो ईअं न बल्कि तवजो सां ॿुधो त अल्लाह फरमाए थो पियो त उहो ततल चश्मे जो पाणी ऐं उहो कंडनि वारो गाह या ॿूटो जॾहिं खाईंदा त पोइ थी छा पवंदो मुंहिंजा दोस्तो दुनिया जे अंदरि उञ लॻंदी आहे जेकॾहिं गर्मी सर्दीअ जे अंदरि पाणी पीबो आहे त पोइ उञ लही वेंदी आहे ऐं दुनिया जे अंदरि जेकॾहिं बुख लॻंदी आहे पोइ जेकॾहिं खाधो खाइबो आहे त बुख बि लही वेंदी आहे दुनिया जे अंदरि अल्लाह फरमाए थो पियो त ला युस्मिनु वला युग्नी मिन जू अल्लाह फरमाए थो पियो त इहो ला युस्मिनु वला युग्नी मिन जू इहो ततल चश्मे जो पाणी ऐं इहो कंडनि वारो जेको ॿूटो या गाह जॾहिं इहो खाईंदा फरमाए थो पियो क़ुरान मजीद जे अंदरि त उहो उन्हनि खे थुलो मतारो बि न कंदो माना उन्हनि जो ढओ बि न थींदो हिते जेको लफ़्ज़ आहे उहो थुले मतारे जो आहे जॾहिं माण्हू सौखो थींदो आहे त पोइ उनखे थुलो मतारो सॾिबो आहे जॾहिं माण्हू ढापियल हूंदो आहे ढओ थियल हूंदो आहे त पोइ उनजो ढओ जेको आहे शकम सेरीअ खां पोइ नज़र ईंदो आहे पर जेकॾहिं को बुखियो हूंदो आहे को बुखियो हूंदो आहे त उनजो पेट पुठीअ सां लॻल हूंदो आहे अल्लाह फरमाए थो पियो त ला युस्मिनु वला युग्नी मिन जू जो उहो नकी खेन थुलो मतारो कंदो फरमाए थो पियो त हिननि खे सौखो बि न कंदो हिननि जी उन बुख बि न लाहींदो ऐं हिकिड़ो ॿियो मंज़र अलाह ताला सूरत अल-ज़ाशिया जे अंदरि बयानु फरमाए थो अल्लाह फरमाए थो पियो त वुजूह यौमइज़िन नाइम हुते हुयो वुजूह यौमइज़िन ख़ाशिअ उन ॾींहुं केतिरा ई मुंहं ज़लील हूंदा या ख़ार हूंदा हिते ख़ुशबख़्तनि जो अल्लाह तज़किरो फरमाए थो पियो वुजूह यौमइज़िन नाइम कई चहिरा उन ॾींहं ते तरोताज़ा हूंदा लिसईहा राज़िया मथे हुयो आमिलतुन नासिबा
थकंदड़ थकियल चेहरा दुनिया के अंदर गुनाहन के अंदर पान के ये थकाए आया परेशान करे आया हीरो करे आया जेल चिबी करे आया इते अल्लाह फरमाए तो पुत्र निसाई ترو تازا ہیں اللہ فرمائے تو پے تے یہ پنجی کمائی کھو راضی ہوندا فجر جو جو الصلاۃ خیر من النوم دے لائے اٹھیا زہر جو اذان تے جڑے یہ ڈوڑی مسجد پہتا عصر بہنن ادا کئی مغرب بہنن پڑھی عشاء بہنن خشوع خضوع سا اے ذکر اذکار بہنن کیو او ان پنجے پورے تے ہانے راضی آہن گرمی جو روزو آیو تے روزو بھی رکھیو اللہ توفیق دینن تے حج بھی بیت اللہ جو کیوں اے ان سان گڈ خیر و خیرات بھی کیوں دنیا دے اندر سچ جو ساتھ دینو سچن جو ساتھ دینو کوڑ بدوڑ اے برائی بچھڑائی کو پرے رہا ہانے یہ پنجے کمائی کو راضی ہے لسعیھا راضیہ فی جنت عالیہ اللہ فرمائے تو پیو تے یہ متھا ہے بشت میں ہوندا لا تسمع فیھا لاغیہ اوتے کا اجائی گال نہ بدھندا یا نہ بدھندے اللہ فرمائے تو پیو تے متھا ہے بشت دے اندر ہوندا اوتے کا لغو گفتگو اجائی گفتگو نہ بدھندا فیھا عین جاریہ اللہ فرمائے تو پیو جہنم دے لا تتل پانی آ اے جے کے بشت میں ویندا انہن دے لا وہندڑ چشمہ آہن فیھا سرر مرفوع اللہ فرمائے تو پیو تو تے وڈا تا تو پیو تبا انہن دے مہمانی دے اندر جی دنیا میں تما قالین بچھایو تا پیا اسٹیج ٹھایو تا پیا ان دے متھوں کچھ بچھایو تا پیا اللہ فرمائے تو پیو تو ماں بھی ان پانجن مانن جے کے منجا بانا دنیا دے اندر مکھے راضی کرے آیا اے پانجے نفس دے متھوں ضابطو قائد و قانون مونجو اے مونجے محبوب جو اے قرآن مجید جو منے لازم اے لاگو کرے آیا اللہ فرمائے تو پیو تو کوئی ننجے لا ما تخت اقواب موضوع اساں گلاس سڈیندا ہوں قرآن مجید ان شے کے آب خورا سڈیو فارسی جو لفظ آہے تے ایڑو تھاں جے میں پانی پیجے او بزرگ ان جو ترجمہ کرن تا پیا تا ان تختن جے اگیوں آب خورا رکھیل ہوندا یعنی سولی سندھی میں یا رائج لفظ میں جے کو ہن مطلب مروج آہے جے کو سمجھوں تو معنی ان تختن جے اگیوں یہ قطار میں جنت جے مشروبات جا گلاس بھی رکھیل ہوندا سبحان اللہ جی دنیا دے اندر کے مہمان دے لئی اہتمام کبو رب اوتے اواں دے لئی اڑے قسم جو اہتمام کرے وری قران مجید میں ان کے بیان فرمایا ایک تے اہتمام کندڑ رب کریم اے بے نمبر تے وری ان جو تذکرو ان جو اعلان ان دی دعوت ہوا قران مجید دے اندر وڈی خوشبختی ہے بانا تھوڑو صرف تے دنیا دے ہیں جکو ضابطو ہے ہتوں جی تھوڑی نفس پرستی ہے وحشت کے پٹھی دے یقینا تجھے لا اللہ تعالی وڈو انتظام فرمایو ہے اللہ ما آخری ایت پڑھا تو پہ وا اقواب موضوع اے اب خورا رکھل ون مارکو مصفوف سبحان اللہ اللہ فرمائے تو کہ بانا ان تختن جے اگیوں گلاس آہن ون مارکو مصفوف اے تجھے وہن جے لا ان تختن جے پویوں ما وہانا قطار کرے رکھیا ہے سبحان اللہ ہتے اواں جو کو مہمان اچے کو مربی کو مہربان اچے تے ان جے لائے تواں اہتمام کندا ہو مونجا دوستو قران مجید میں ہتے جنتی جو اہتمام بیان تھلا ہے ون مارک مصفوف اے وہانا قطار کرے رکھیل اگتے بدھو وزرابی مبسوط اے غالی چا وچھائل آہن افلا ينظرون الى الابل كيف خلقت وَإِلَى السَّمَاءِ كَيْفَ رُفِعَتْ وَإِلَى الْجِبَالِ كَيْفَ نُصِبَتْ مونجا دوستو ما 15 آیتن جے قریب اواں سا گفتگو کیا ہے جملہ 26 آیتوں آہن اے کمو بیش 11 آیتوں کوئی تے باقی آہن 11 آیتوں کوئی تے باقی آہن وقت ڈاڑی تیز رفتاری سا گزردو ونجے تو پیو علماء کرام اسٹیج تے کافی موجود آہن نعت خوان حضرات بھی موجود آہن میں ان 15 آیتن دے اندر
अवां सां जेका गुफ़्तगू कयमि उनखे ॿिनि लफ़्ज़नि में समेटियां थो पियो, उन खां पोइ मां इजाज़त घुरां थो पियो। मुंहिंजा दोस्तो, ॿ रस्ता आहिनि ज़िंदगीअ खे गुज़ारण जा, ॿ रस्ता। हिकिड़ो रस्तो नफ़्स परस्ती जो रस्तो, हिकिड़ो रस्तो जेको आहे वहशत जो रस्तो, हिकिड़ो रस्तो अल्ला ताला रहम फरमाए गाफ़िल रहण जो रस्तो। निमाज़ न पढ़जे, क़ुरान मजीद जे वेझो न वञिजे, मस्जिद में अल्ला ताला रहम फरमाए जुमे जे ॾींहुं बि ईअं था अचनि दोस्त, जुमे जे ॾींहुं बि अहिड़े नमूने सां था अचनि, जो कोशिशि उन्हनि जी इहा आहे त सभिनी खां पोइ ते अचूं, आख़िर में अचूं। ओ ख़ुतबो बि थी वियो आहे, हाणे जॾहिं सिफ़ा दुरुस्त थियनि थियूं पियूं, पोइ हाणे पंहिंजे घरनि मां उॿारा अचनि था पिया। इहो आहे अल्ला रहम फरमाए। मां हाणे कहिड़ी शिकायत कयां, इहे नक्शा जेके आहिनि तमामु असांजे इर्द गिर्द जा आहिनि। वरी वापसी कीअं आहे, वापसी अल्ला रहम फरमाए। अॻे दुआ जे लाइ तरसंदा हुया, अॻे दुआ ताईं घटि में घटि वेहंदा हुआ, हाणे सूरत हाल हीअं थी पई आहे त इमाम सगोरो सलाम फेरे थो पियो, अल्ला रहम फरमाए चङी ख़ासी जमात ई उथी रवानी थी थी वञे। ईअं आहे या न आहे मुंहिंजा दोस्त? तंहिंजे करे मुंहिंजा दोस्तो ईअं न कयो, ईअं न कयो। हिन ज़िंदगीअ जा ई जेके घड़ियूं मुयसरु आहिनि, ऐं ख़ुसूसनि जेके सिहत सां मुयसरु आहिनि, पंहिंजनि पेरनि सां मस्जिद शरीफ़ ॾे अची सघो था पिया, इहा वॾी नेमत अथव। ओ बिस्तरे ते जेको पियो आहे, हीणो थियो, माज़ूर थियो, लाचार थियो, ओ पए पए उनखे फट जेके अची विया आहिनि, अलाह न करे कॾहिं उन खां वञी पुछा त कयो त उनजी सुबुह कीअं थी गुज़िरे, उनजी शाम कीअं थी गुज़िरे, उनजी राति कीअं थी गुज़िरे। मुंहिंजा दोस्तो, बुज़ुर्गो, भाइरो, ग़फ़लत वारी ज़िंदगी न गुज़ारियो, कोशिश कयो त अहिड़ी ज़िंदगी गुज़ारियो जेका अल्लाह जे ताबेदारी में हुजे, महबूबनि जी इताअत में हुजे, ऐं क़ुरान मजीद जे हुकम जे ताबेदारी में हुजे। यकीन पोइ जंहिं अहिड़े क़िस्म जी ज़िंदगी खे गुज़ारियो त इनशाला ताला उनजा चहिरा जेके आहिनि उहे क़यामत जे ॾींहं ते तरोताज़ा हूंदा। मुंहिंजी दुआ आहे, जीअं जो मां पहिरियों दुआ कयमि, वेंदे वेंदे वरी दुआ इहा जुमिलो चवां थो पियो त अल्लाह रब्बुल आलमीन, उहा जेका क़यामत जो ॾींहुं आहे, जेके हिन सूरत जे पहिरीं आयत में अल्लाह गाशीअ जे नाले सां बयानु फरमायो आहे, उन ॾींहं जे ज़िलत ऐं ख़ुआरी खां तव्हां असां सभिनी खे ऐं सभिनी मुसलमाननि मर्दनि औरतुनि खे महफ़ूज़ फ़रमाए, ऐं उन ॾींहं ते अल्लाह रब्बुल आलमीन तव्हां असांखे पंहिंजे अर्श अज़ीम जो सायो ऐं महबूबनि करीमनि सभु चओ सलाहु वसलम जे मुबारक हथनि सां हौज़ कौसर जो प्यालो नसीब फ़रमाए। वसलाहु तआला अला ख़ैर ख़ल्क़िही मुहम्मदिन व आलिही व असहाबिही अजमईन। अल्लाह ताला हिन दीनी इज्तिमा खे पंहिंजी बारगाह में क़बूल फ़रमा, ऐं मौलाना अली असगर साहब सां गॾु जिन बि दोस्तनि ही अहतमाम कयो आहे, अल्लाह तबारक व ताला उन्हनि जी ख़िदमत खे क़बूल फ़रमा। अल्लाह ताला असांजे शहर जे हिन क़दीमी इदारे मदरसा अरबी बाबुल हुदा, ॿुधूं था पिया त जंहिंजी जदीद तामीर जो कमु बि जारी आहे, अल्लाह ताला इनखे इल्म ऐं इरफान जो मंब ऐं मर्कज़ बणा। अल्लाह रब्बुल आलमीन हिन इज्तिमा जे अंदरि जेको बि शरीक आहे मुंहिंजो मुसलमान भाउ, ऐं जेसि ताईं आवाज़ वञे थो पियो तवजो सां घरनि में ॿुधनि था पिया, अल्लाह ताला उन्हनि सभिनी खे तवजो सां ॿुधणु, उन खां पोइ सम्झणु, बाद में अमल जी तौफ़ीक़ नसीब फ़रमा। अल्लाह ताला मां अहकर हकीर सां गॾु सॼी जमात जी हाज़िरी खे क़बूल फ़रमा। आमीन या रब्बल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाह।